तेरे को मारूं नहीं तो क्या तेरी आरती उतारूं? इधर उधर भगती है। देखा तो बहिनी, रोज कन मारत हे, जब क्या हो तब के बहिनी, मंदवा दरुहा। तो क्या करूं, तेरे चक्कर में मेरा पूरा 12 एकड़ का खेत बिक गया। मैं बेचवाय तोर खेत खार ला वो, हैं? तो किसने बेचवाया? तें पियत हस दारू मंद, मोला कहत हस वो, तें बेचे हस खेत खार ला। और ये गहने गुट्ठा कहाँ से पहने? हमर मइके के हो, हमर मइके ला। ऐसे तो आई थी एक साड़ी में। रोज कन पियत हस, रोज कन। एक कन तो संभल जा वो तें, कतिक बताहूं तोला। क्या संभलूं? तेरे चक्कर में तो पीता हूँ पगली। ऐसे इधर उधर जाती है लड़कों के पास, मेरे दिल में क्या गुजरता है। देखे संभल जाता है। क्या तेरे चक्कर में मेरा गुपचुप का ठेला बिक गया, और क्या? गुपचुप के ठेला कहत हे, देखा तो बहिनी, जब आहूं ना मैं हा, त तोला गुपचुप खवाहूं, केरा खवाहूं, लॉलीपॉप खवाहूं, का आहूं त कहीं फुसका नहीं। अरे चल, क्या फुसका के बात करती है, अब तेरे को मेरे को रखना ही नहीं है अपने घर पे। आहूं त भैंसिया असन रेहेंव बहिनी, अभी देखा तो सैंडल काड़ी हो गे हों मैं। अभी तो हीरोइन लगती है पगली, तभी तो सभी लड़के तेरे पे फिदा है। चल निकल मेरे घर से। निकल, निकल कथस वो, निकलत हों मैं घर ले, तें का निकलबे, मैं खुद निकलत हों। जा, चल तोर असन कतको डौका मिल जाही हमला। जाई। तोर असन मिल जाही कतको डौका, तोर असन। अउ का देख कर का आँखी कान ह नी दिखत हे, मोरे ऊपर झपा आँखी। कइसे गा? तोर आँखी कान दिखथे धुन नी दिखे, हैं? मोर आँखी कान तो दिखत लगथे, तोर आँखी कान नहीं दिखत हे। मोर हा दिखत हे, तोरे नी दिखत हे, चार ठन लगा तिहा ले, हैं? चार ठन लगा, फिर भी अपन रास्ता में आराम से जा, तोर जैसे हड़बड़ी में नहीं जा, समझे ना? त तें कहाँ जात हस, अतिक धकड़ धकड़? मैं कहीं जाऊँ, मैं आराम से जा, तोर जैसे नहीं जात हड़बड़ी में। तें कहाँ जात हस? मैं हा का दुख में हों तेला मैं हा जानहूँ, तें का जानबे गा? तोर दुख ला तें नहीं जानबे, मैं थोड़ी ना जानहूँ भाई। काला बताओं गा मोर दुख ला तोला। का हो गे? मोर डौका ह मोला पी पी के अब्बड़ दारू में मारथे, लौठी ठेंगा कहीं नहीं बाचत हे, ओकर मरई देखे गा। बढ़िया करथे, घर में पैर नहीं मारही त मार तो खाबेच करबे ना। अउ तें जरे म नमक डारे असन कथस गा तहूँ हा? तहूँ ल बताथों त। त तें कहाँ जात हस? अब का बतावों, जैसे तोर हाल हे वैसने मोरो हाल हो गे हे। तोला तोर पति पी खा के मारथे तब तें घर से निकल गे हस। मैं त अपन पत्नी ल कुछु नहीं करेंव तभो ले घर ले निकल गे भाई। तहूँ हा दारू पी के वहू ल मारे होबे बिचारी ला, तभे त वहू निकले हे। मोरे असन ही सोई सीधवी। मार पियो खाओ नहीं वो। सब डौका पीथे, कदे डौका नहीं पिये आजकल, सब पीथे। मैं हा पियो खाओ नहीं भाई। न बहिनी, त कहाँ जात हस? कहीं जाओं मैं हा, तें बता तें कहाँ जात हस? जाबो दई, कोई डोकरा ढाकरा मिल जाही तेला धर के चल देबो कोई डहा। त अपन पति घर वापस नहीं जास वो? नहीं जाओं। नहीं जास ना? हाँ, हाँ। त तें कोन गाँव रथस वो? मोला कथस? हाँ। भंडारपुर। भंडारपुर रथस? हाँ। अउ का नाम हे? मोर नाम? हाँ। मोर नाम माया हे। गजब सुंदर नाम हे तोर तो। अउ तें कहाँ के हरस गा? मोला पूछे वो? हाँ। मैं त पौआरा रथों। ए का पौआरा? पौआरा। आई, अइसनो घलो नाम रथे गा? हाव, हमर गाँव के नाम हे भाई। आई, अउ का नाम हे? मोर नाम ला पूछे वो? हाँ। मोर नाम तो कान्हा हे। आई, कान्हा, कान्हा एंड माया। सुनत हस माया? हाँ। एक बात बोलों, बुरा त नहीं मानबे ना? नहीं। नहीं मानस ना? हाँ। तें अपन पति घर वापस नहीं जाओं कहत हस त कहत भाई। नहीं जाओं मैं, अब वो डौका घर नहीं जाओं गा मैं, अब हदास हो गे। त मैं बात बोलूं, बुरा त नहीं मानबे ना? नहीं मानों। बोल देंव? बोल दे। बोल देंव ना? हाँ। मैं तोला अपन बनाहूं कथों वो। ये दई। आई सुनत हस गा भैया, तोर भाई ह मोला बनाहूं कहत हे, कइसे करूं? बना लेंव? मैं तोर बर जाहूं कहत रेहेंव, फेर अब ओकर बर जाहूं। सुनत हस माया? हाँ। अभी जो बात बोले हों, ओकर बारे में कुछ सोचेस? हाँ जी। का सोचेस? मोला लड़का चाहिए, बात खत्म। अइसे बात हे ना? हाँ। महूं ल लड़की चाहिए, बात खत्म। सुनत हस माया? हाँ जी। जब से तोला देखेंव ना, हाँ। तब से तोर चंदा कस चेहरा, हाँ। अउ हिरनी कस आँखी। सही में? अबे तोर कोयली कस बोली। हाँ। मोर मन ला भागे माया। ते सही कहत हस जी। सही कहत हों, सुनत हस माया? हाँ। तोर से मया होगे माया। महूँ ल तोर से मया होगे जी। सही में? हाँ। तोर ले मया होगे ना। कइसे? तोर ले मया होगे ना। तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना। का जादू डारे, मन मोहि डारे, का जादू डारे, मन मोहि डारे, गोरी मैं तोर दीवाना होगे ना। तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना। का जादू डारे, मन मोहि डारे, का जादू डारे, मन मोहि डारे, गोरी मैं तोर दीवाना होगे ना। तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना। सवंगिया तैं चंदा सन मोला चेहरा दिखा के ना, मोला भरमा के, मुस्का के, भुइयां बना के ना। सवंगिया तैं चंदा सन मोला चेहरा दिखा के ना, मोला भरमा के, मुस्का के, भुइयां बना के ना। मया पिरीत के सपना दिखा के, मया पिरीत के सपना दिखा के, जगमग जवानी होगे ना, ना। तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना, तोर ले मया होगे ना। का जादू डारे, मन मोहि डारे, का जादू डारे, मन मोहि डारे, गोरी मैं तोर दीवाना होगे ना, ना। तोर ले मया होगे ना, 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 तोर ले मया होगे ना। कइसे? तोर ले मया होगे ना। सुनत हस माया? हाँ जी। टाइम कब खतम होइस पता नइ चलिस ना। हाँ। चल घर तरफ चलथन। चल जी। ए माया, इही हमर घर ए। इही हरे जी? हाव। ये दई वो, हमर घर ए दई, हाय। कहाँ झोपड़ी में गे रहेंव दई, यही हमर घर ला देखेस दीदी। दू मंजिल के वो, तीसरइया मंजिल में रहूं दई, हाँ। मैं चाय बना के रखत हूँ ना, चाय पिए बर आहू। ले इही कर खड़े रह, मैं माँ ला आवाज देत ना। हाँ। माँ, हवस वो? आई आगेस कन्हैया। कस बेटा, तैं तो ये घर में बहू ला लानहूँ त घर में आहूँ कहे रहे बेटा। बहू ह कइसे नइ दिखत हे गा? पाँव परत माँ। अई खुशी रह गा। अब का बतावँव माँ, तैं त अपन कसम दे दे रहेस, अउ महूँ जिदे जिद में घर ले निकल गे रहेंव कि जब तक तोर बर ये घर में बहू नइ लाहूँ, तब तक घर में नइ आँव करके माँ। तोर बहू बहरी पार खड़े हे, जा पानी दे। अइसे के लाने हस बेटा? हाँ माँ। ये दई, मोर बेटा बहू लान डरिस ओ, गपकिन। अइया बेटा, बहरी में काबर खड़ो करते कन्हैया, घर में जल्दी से लानते गा। तोला पानी ओरसही कहिके माँ। अइया बेटी, गोड़ धो ले वो। पाँव परत माँ। अई खुशी रह बेटी। अई मोर बहू अब्बड़ सुंदर वो, गपकिन मार महतारी बेटी असन फबे हन वो। डोकरा कहाँ के मांगे रहय वो, लमगोड़वी असन ला, मोला एक ठा मन नइ आय वो। कहीं ला मार तो बेटी कहाँ टप ले सानी के ला मारे वो। कस बेटी? हाँ माँ। तोर का नाम हे वो? मोर नाम ला कथस माँ? हाँ। मोर नाम माया हे माँ। ये दई, तोर नाम माया, फेर तोर काम माया होही बेटी। हाँ माँ। चुप ले वो, काकरो नजर झन लगे बेटी, गपकिन। अई चल भीतरी डहन माया। हाँ माँ। अई सियान, अई आ तो वो। का हे डोकरी? अई हमार काका नहीं, अउ लाने बहू वो। अउ बहू लाने हे? अई हाँ। अई अब्बड़ सुंदर हे सियान। अई एक नंबर, एक नंबर, एक नंबर हे डोकरा गपकिन वो। वाह रे, मोरे आघू म नाचत हस, कहाँ हे बहू बताओ? एक नंबर हे कथस। अई माँ। अई, ये दे तोर ससुर हे बेटी, पाँव पर देवा। पाँव परत बाबूजी। खुशी रह बेटी। सही म डोकरी। अई देखेस वा। एक नंबर के हे ते एक नंबर, एकदम एक नंबर हे। मोला त लगथे वो डोकरी। हाँ? ए दुरुग में अभी नवा शोरूम खुले हे, उहिंचे ले उठा के ला होही तइसे लगथे। ते कइसे गोठियाथस जरे म नून डारे असन वा? दुनिया गाड़ी मोटर ह शोरूम में मिलथे डोकरा, अइसन मइनसे जति ह नइ मिले वा। अरे त उही ल बने सुंदर हे, चुक ले हे कथे, एक नंबर हे कथस, त मैं कथों शोरूम में मिलिस होही का कहिके। बने सुंदर हे कहाथों सियान। ले बहू ल देखा घर दुवार ला, मैं घर डाहन हों। अई ये बेटी माया। हाँ माँ। अई तोला घर कुरिया नइ देखाहूँ, त ते घर कुरिया ल घलो कइसे जानबे बेटी? हाँ माँ। अई सुनत हस माया? हाँ। अई हा कन्हैया खोली ए बेटी। इही हरे माँ। अई हाँ, तोला टीवी देखे के शौक लगही बेटी। हाँ। हमार घर चार ठन टीवी हे वो, दीवाल टीवी। अई वो दू ठन हे, अउ ए दे एक ठन, अउ वो दे हे बेटी। चलथे धुन नी चले माँ, कदे हा चलथे ता। सब्बो संघरा चलथे बेटी। त कदे ल देखहूँ मैं हव? अई जेला देखे के मन होही तेला देखबे बेटी। हाँ माँ। सुनत हस माया? हाँ। तैं तरिया नंदिया म नहाए खोरे ल जाबे, गली में पानी बर जाबे बेटी। हाँ। ए गली म जाबे माया, फेर ए गली म झन जाबे बेटी। ए गली म काबर नी जांव माँ? अई सुनत हस माया? हाँ। मैं पहिली पहिली ससुरार आ रहेंव बेटी, ई गली म जांव पानी भरे ला, त ई गली के टूरा मन मोला देख के सीटी मारे बेटी। आज तो घलो अब्बड़ सीटी मारे माँ, कहात वो। अई, आज के सीटी मरई हा रेडिया हा मारे बेटी। रेडिया हरे वो? अई हाँ। अई, अई सुनत हस माँ? अई काई? एदे मन ह मोला भौजी, भौजी कहात रहिस। तोर देवर ए बेटी, अउ ओदे मन तोर ननद ए वो। पाँव परत देवर। माँ। अई काय बेटा? कइसे एकदम गोठियात हो वो? अई मोला बहू सन गोठिया, माँ, गोठिया ल भाथे गा। मैं चाय बनात हों ना। अई जा बेटी, मोला मार मिट्ठू असन लागथे बेटा। सुनत हस माँ? हाँ? बिहने जाहूँ, बिहने जाहूँ दुर्ग कथों वो। अई दुरुग जाबे बेटा? हाँ, लोहा के ओकर बर पिंजरा बना के लाहूँ कहात रहेंव। अई, तैं कइसे लोहा के पिंजरा बना के लानहूँ कथस गा? अई, बहू के आवाज ह मिट्ठू असन लागथे कथों बेटा। अच्छा, आवाज ला कहेस ओ? अई, हव गा। अच्छा, सही बात हे माँ। सुनत हस माँ? हाँ? कहाँ के मिट्ठू जी? एकदम मिट्ठू, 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 मिट्ठू कहात हो। अई, तोर आवाज ला मिट्ठू असन लागथे केहेंव बेटी। मोला कथों माँ, तहू मन आवो। मैं अपन काम में वापस जाहूँ कहात माँ। तैं कइसे कथस कन्हैया? बहू ला 8 दिन अचार दी अउ काम में वापस जाहूँ कथस गा? जब काम ले वापस आए रहेंव तब बता रहेंव माँ कि 2 दिन के छुट्टी मिले कहिके माँ। देख ना, 2 दिन से जादा होगे, हफ्ता भर होगे माँ, त काम में तो वापस जाएच ल लगही ना। अई हव कन्हैया, हाँ एक माँ। तो कभू काल में तैं नौकरी में लगे हस गा, तैं ह नी जाबे बेटा, तोर अवेजी दूसरा ल भर्ती करही ते तहूँ ल नौकरी छोड़ा दिही गा, तोला जाएच ल पड़ही कन्हैया। हाँ माँ। मोला कहात हस कन्हैया, तोर बाबूजी ला घलो एक भाखा पूछ लेते गा। बाबूजी ल तैं बता दे माँ, अउ सामान ला आजे पैक करके दे दे, मैं अभी निकलहूँ। अई हव, अई ये डोकरा। काय सियानी? अई हमर घर कन्हैया हा, अउ काम में वापस जाहूँ कथे वो। हव कन्हैया। हाँ बाबूजी। सही बात हे बेटा, अउ काम में नी जाबे त काम ला छोड़ा घलो दिही बेटा। त बहू ल घलो पूछ लेने कन सियानी। अई ये माया, माया। का होगे माँ? अई आ तो बेटी, तैं ह नहीं जानस कन, माया, कन्हैया हा भिलाई में नौकरी में लगे हे बेटी, त वापस अउ जाहूँ कहिके कहाथे माया, तोर का विचार हे कथों बेटी? महूँ ल लेगही का माँ? अभी नी लेगों माया, तैं माँ बाबू साथ घर में रह, नया नया आहस त बाद में आके ले जाहूँ 2-3 महीना बाद आके। हव जी, ले का होही? अई बने कहात बेटी, पहिली हमर मन सन हिल मिल जुल ले, तहां चल देबे माया। हव माँ। माँ, सामान ला देतेव कहात रहेंव। अई एकर बैग ला मैं पैकिंग कर रहेंव बेटी, लान दे माया। हव माँ। ए ले जी बैग। सुनत हस माया? हाँ जी। माँ बाबू ल तोर भरोसा छोड़ के जात हों। हाँ। ख्याल रखबे, सेवा जतन करबे, टाइम में खाना टाइम पे पीना देबे भाई। हाँ जी, सब टाइम में। खाना पीना सब टाइम में देबे। हाँ। ले ठीक हे, त माँ निकलत माँ, पाँव परत हों। अई हव कन्हैया, पाँव परत बाबूजी। पाँव परत जी। खुश रह माया। ए पढ़े लिखे तइसे लगथे बेटा, बने सेवा जतन करही तइसे। ले ठीक हे, त माँ मैं निकलत हों। अई हव ले जा कन्हैया। अउ फोन ला लगाबे बेटा। चल, मोर सहेली कर कॉल करन दे, बतान दे। अभी नया वाले अउ तोर जीजा बनाओ कहि दई। हेलो। हेलो। हाँ माया। क्या करिए रूपा? बहुत दिन बाद कॉल की हो रे। अरे, मैं पार्टी दे रही हूँ बहन। अच्छा, बताओ, किसने कॉल की हो? अभी नया वाला बनाई हूँ ना, तेरा जीजा। अच्छा, उसको छोड़ दी, पुराना वाले को? हाँ, उसको छोड़ दी बहन। क्यों रे, वो भी तो स्मार्ट था ना? स्मार्ट था, लेकिन बहुत मारता था रे, क्या बताऊँ। क्यों रे, वो तो पहले ठीक था ना? चल रे, आना, फिर बात करेंगे ना। ठीक है, कितने समय आएंगे पार्टी में? 4 बजे रखी हूँ। 4 बजे? हाँ। ठीक है, आएंगे ना। ठीक है, बाय। बाय। अरे ओ माया, अरे माया कहाँ है रे? आ गई रूपा। हाय माया। हाय। सब बढ़िया माया? कैसे बहुत मोटा गई है रे पहले से। क्या करूँ रे, घर पे रहती हूँ ना। हाँ। हाँ? हाय भूपेन। डोकरी। अरे का होगे सियान, का हाय डकीस। हमर घर सगा हे। अरे अब्बड़ दिन में सगा हो, एक तो कभू सगा नहीं आ रहे। हाँ, सब बढ़िया। ता ते काला जानबे डोकरी? अभी अब्बड़ पढ़े लिखे तइसे लगथे बहू हा। हाँ। अइसने तुहू मन करथे त हमू सीखबो कहाथन। भाई, आजकल के मन हा पाँव पलेगी नहीं जाने वो। पढ़े लिखे सियान, इसने हाय बाय कहाथे त हम काला जानबन वो। हाँ, हमू इसने करबो कहात रहेन डोकरी, ते भड़कथस, हमला चुप रहे लग जाथे। ए बुड्ढी। ये डोकरा, ये डोकरा आता तो। काय अब्बड़ हंसत हस? अभी बहू बना के लाने नहीं कन्हैया। हाँ? ते मोला ए गुड्डी कथे सियान, ए गुड्डी। या। तोला ए गुड्डी कथे? पढ़े लिखे हे, इंग्लिश में कहत होही, माँ ला गुड्डी कहत होही। आई, अब का हुआ? अब मान ले मोला बलाही। हाँ? तब बाबूजी नहीं कहाय, ए गुड्डू, ऐसे कही ना। ए बुड्ढी, सुनाई नहीं देती क्या? आई, का होगे बेटी? तू चेयर ला। ते कैसे गोठियाथस बेटी? अभी त माँ मउर में वो नान नाने बेटी, अभी चेर नहीं बंधाए। जे दिन चेर बंधाही माया, तोर बर एक टुकनी टोर के लानहूँ वो। ए हाँ, तोर आमा के चेयर नहीं कहात हों, दू ठा कुर्सी ला दे कहात हों। आई कुर्सी ल कथे बेटी। ताव। आई मैं नहीं जानों माया। कहीं चला नहीं जाने अनपढ़। हाँ। का होगे बेटी? तू चेयर ला। ते कैसे गोठियाथस बेटी? अभी त माँ मउर में वो नान नाने बेटी, अभी चेर नहीं बंधाए। जे दिन चेर बंधाही माया, तोर बर एक टुकनी टोर के लानहूँ वो। ए हाँ, तोर आमा के चेयर नहीं कहात हों, दू ठा कुर्सी ला दे कहात हों। आई कुर्सी ल कथे बेटी। ताव। आई मैं नहीं जानों माया। कहीं चला नहीं जाने अनपढ़। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।